पई केहड़ी ईद मल्हाया मां दुनिया ईद जे तैयारी में लगी और तुझी मुझी साइण मिट्टी दे वेही वेण पी करे बाबा कबर अली दे मोह करे बीठे रोयो ज़ैनब वेण करे पई केहड़ी ईद मल्हाया मां रोयो ज़ैन सब ईद जी तैयारी कंदा ओ कारा कपड़ा पाए अली जी न्याणी पुछंदे न्याणी वेठियूं बाबा केड़ी तू बुलाए सजण सजणन सां मिलंदा न्याणियूं पंहिंजे पीउ सां मिलंदियूं ओली जी धी दरगाह न्यारी थी त मां रोयो ज़ैनब वेण करे केहड़ी ईद मल्हाया मां रोयो ज़ैनब वेण करे पई केहड़ी ईद मल्हाया मां रत में भरियल ज़ख्मी लाशो ओ बाबा की अवसारा मां अध रात जो अली जो जनाब ओ भाई रखनी आया ज़ैनब रोज़े में थी रत में भरियल ज़ख्मी लाशो बाबा की अवसारा मां रोयो ज़ैनब वेण जिनजा पीउ दुनिया में अल्लाह उन्हनि खे वॾी हयाती अता फरमाए जिनजा माइट हिन दुनिया मां हलिया विया आहिनि उन्हनि खे जवारी जन्नत में जॻह अता फरमाए ओ ईअं अॼु ज़ैनब रोए पई यतीम थी कूफे जा ॿार रोए पिया अचनि साइण सां वांगुरु यतीम थी वई बीबी रोयो थी चए बाबा अखियुनि साम्हूं भाई रखणी विया बाबा तुंहिंजो पाक जनाज़ो अखियुनि सां भेणुनि जे साम्हूं जॾहिं भाइर माइटनि जा जनाज़ा खणंदा अखियुनि साम्हूं भाई रखणी विया बाबा तुंहिंजो पाक जनाज़ो आ जनाज़ो जंहिं ॾींहं खां वियो ओ दरदां वेठी निहारा एकवीह खां पोइ गुज़री वई आहे ओ अॼु 30 जी रात जी रात ज़ैनब अॼु ताईं दरदां पई निहारे आ जनाज़ो जंहिं ॾींहं खां वियो दरदां वेठी निहारा मां रोयो ज़ैनब वेण करे पई ओ केहड़ी ईद मल्हाया मां ईद वेझो उम्मत मूंखे आ यतीम बणायो बाबा ईद वेझो उम्मत दुआ घुरंदा करो चल कोई ईद वेझो यतीम न थिए ओ छल कंहिंजूं न्याणियूं ईद वेझो यतीम ईद वेझो उम्मत मूंखे आ यतीम बणायो बाबा ओ ॾिस मिटीअ ते वेठी आया कहिड़ा वेस मटाया कहिड़ा कपिड़ा ज़ैनब ॾिस मिटीअ ते वेठी आ महिमान बतूल जूं न्याणियूं कूफे में पीउ महिमान करे घुरायो ॾिस मिटीअ ते वेठी आ मुंहिंजी साइण ॾाढो ॾुखियो वेण थी करे ओ जंहिंजो पीउ मरे थो बाबा दुनिया ते खे यतीम सॾे जंहिंजो पीउ मरे थो बाबा ओ दुनिया ते खे यतीम सॾे थी माउ खां पोइ तूं बि छॾे अञा मां ज़हरा जो दुख कोन विसरियो माउ खां पोइ तूं बि छॾे पई यतीम सजाया माउ खां पोइ ओ सजण मिलंदा ईद ॾिहाड़े ख़ुशि थी पए जे सजाणनि सां ख़ुशि
सजन मिलंदा ईद ॾिहाड़े खुश थी पहे जे सजाननि सां खुश न्याणियूं खुश थी पियो सां मिलंदियूं तोखे पई थी सारिया मां रोयो ज़ैनब बीबी ॾाढो ॾुखियो थी वञ करे चदी जॾहिं हसन हुसैन थियो ज़ैनब पीउ जो आख़िरी मुंहुं अची ॾिसो कफन जा बंद खोले चयूं भेण अची बाबे जी ज़ियारत कर बीबी चे बाबा जॾहिं तुंहिंजो जनाज़ो ॾिसण आयसि ज़ैनब हिकिड़ो मंज़र थी ॾिसे कहिड़ो मंज़र अदादारो हिजाब न कजई हिक जनाज़े में तुंहिंजे कई आया नज़र जनाज़ा बाबा मूं ॾिठो सभु ॿाहिर कुआए पई थी रसियूं पाया मां मूं ॾिठो सभु ॿाहिर कुआए ओ पई थी रसियूं ओ भॼाइनि खे रसियूं पाण ॿुधियूं ज़ैनब ओ तुंहिंजे हिकिड़े जनाज़े में करबला जा बहादुर ओ ज़ैनब खे शाम जी पक थी वई हिक जनाज़े में तुझे कई आया नज़र जनाज़ा बाबा मूं ॾिठो ओ सभु ॿाहिर घोट कुआया मूं ॾिठो सभु ॿाहिर कुआया ओ वेठी रसियूं पाया ॾिसण आई पीउ जी शाही रुअंदी वई ज़हरा जी जाई पीउ जी शाही ॾिसण आई ज़ैनब कूफे मां रुअंदी वञे पई ओ कंहिंखां मोकिलाए वञे जेको पीउ इस्तक़बाल पियो करे उनजी कबर तां रुअंदी वञे पई ॾिसण